महे कविं कवीनामुपमश्रवस्तमं नोतिभिस्सीदसादनम् महागणपतये नमः। प्रणो देवी सरस्वती वाजेभिर्वाचिनीवती नामविद्यवद् वाग्देव्यै नमः। गुरुर्ब्रह्मा गुरुर्विष्णु गुरुदेवो महेश्वरः गुरुः साक्षात् परब्रह्म तस्मै श्रीगुरवे नमः। सर्वलोकानां विषये भवरोगिणां निधये सर्वविद्यानां दक्षिणामूर्तये नमः। आनन्दमानन्दकरं प्रसन्नं गानस्वरूपं निजबोधयुक्तं योगीन्द्रमीड्यं भवरोगवैद्यं अहं नमामि। शङ्कराचार्यं केशवं बादरायणं सूत्रभाष्यकृतौ वन्दे भगवन्तौ पुनः करुणालयं नमामि भगवत्पादं शङ्करं लोकशङ्करम्। ध्याननिरतं विषयेभ्यः पराङ्मुखं नौमि शास्त्रेषु निष्णातं चन्द्रशेखरभारती शान्ताय दिव्याय सत्यधर्मस्वरूपिणे आनन्दामृततृप्ताय श्रीधराय नमो नमः। भारती करुणापात्रं भारती पदभूषणं भारती पदमारूढं भारती तीर्थमाश्रये विद्याविनयसम्पन्नं वीतरागं विलेखिनं वन्दे वेदान्ततत्त्वज्ञं विदुषेखरभारतीम्। ॐ नित्यानन्दरूपम् अवधूतरूपं गुरुस्वरूपम् अखण्डस्वरूपम् आधाररूपम् आनन्दरूपं शरणं प्रपद्ये। निष्कलं निष्क्रियं शान्तं निर्मलं परमामृतं सखरागपुरेवासम् अवधूतं नमाम्यहम्। द्वेषं नास्ति प्रियं नास्ति नास्ति यस्य शुभाशुभं वेदज्ञानविहीनं तम् अवधूतं नमाम्यहम्। ॐ स्वात्मारामं निजानन्दं शोकमोहविवर्जितं स्मरामि मनसा नित्यं वेङ्कटाचलदेशिकम्। ॐ काषाय वस्त्रं करदण्डधारिणं कमण्डलं पद्मधरेण शङ्खं चक्रं गदाभूषितभूषणाढ्यं श्रीपादराजं शरणं प्रपद्ये। औदुम्बरकल्पवृश्च कामधेनुश्च सङ्गम्ना च कलौ श्रीपादवल्लभः जटाधरं पाण्डुरङ्गं शूलहस्तं कृपानिधिं सर्वरोगहरं देवं दत्तात्रेय नमोऽस्ते। यज्ञभोक्त्रे च यज्ञाय यज्ञरूपधराय च यज्ञप्रियाय सिद्धाय दत्तात्रेयाय ते नमः। श्रीगुरु परमगुरु परमेष्ठे गुरु परापरगुरु ब्रह्मा विष्णुमहेश्वरस्वरूपे श्रीपाद श्रीवल्लभ श्रीगुरु नरसिंह सरस्वती दत्तात्रेय समेत सद्गुरुचरणारविन्दाभ्यां नमः। यजमानस्य कुलदेवता प्रीत्यर्थम् ॐ नारायणाय विद्महे वासुदेवाय धीमहि तन्नो विष्णुः प्रचोदयात्। ॐ महालक्ष्मी च विद्महे विष्णुपत्नी च धीमहि तन्नो लक्ष्मीः प्रचोदयात्। ॐ शान्ताकारं भुजगशयनं पद्मनाभं सुरेशं विश्वाधारं गगनसदृशं मेघवर्णं शुभाङ्गं लक्ष्मीकान्तं कमलनयनं योगिहृद्यानगम्यं वन्दे विष्णुं भवभयहरं सर्वलोकैकनाथम्। सिद्धलक्ष्मी मोक्षलक्ष्मी जयलक्ष्मी सरस्वती श्रीलक्ष्मी वरलक्ष्मी च प्रसन्ना भवतु सर्वदा। ॐ कुलदेवता लक्ष्मी समेत चन्नकेश्वरस्वामी देवता नमः। यजमानस्य मनसोदिष्टप्रार्थनार्थे पूर्वसङ्कल्पितप्रकारेण अस्मिन् दिने विशेषेण सद्गुरुनाथ आराधना महोत्सवाङ्गभूतं दत्तमूलमन्त्र दत्तमालामन्त्र हवनाङ्गभूतं यजमानस्य पुष्पिणीः बृहस्पतिः प्रचोदयात्स्थानो मञ्चन्द्रमसः ईशानः सर्वविद्यानाम् ईश्वरः सर्वभूतानां ब्रह्माधिपतिर्ब्रह्मणोऽधिपतिर्ब्रह्म शिवो मे अस्तु सदा शिवोम। यजमानस्य पूर्णफलं समर्पयामि।